ए पूजा बेटा, ए पूजा, पूजा ओ! अरे ए पूजा के मम्मी! आई, ये सही वो हमर गांव अरे कहाँ भागे रे पटेलिन? आई, आवत, आई, आवत, अरे, अरे दादा रे, ले दे के बस स्टेशन ले लावत हंव रे, मर गे रे। हाय, यहाँ का वजन हे बेग हवे? हैं? त बेग में काला भर डरे दुनिया भर ले? काला गोठियाबे रे। हाँ, हाँ। मर गे पटेल साले तोर मया के मारे। आई, मोर मया के मारे? आई, काला लाद रहे ते मोर मया में? 5 किलो गुलाब जामुन। 5 किलो गुलाब जामुन वो। 5 किलो चमचम। 5 किलो चमचम या। 5 किलो पेड़ा। 5 किलो पेड़ा। 5 दर्जन केरा रे। आई, कसिया, हाँ, हाँ। हम 5-5 दर्जन केरा को खाई ना, हाँ, हाँ। त हमरा नाक का नामो है मोर राजा जी। अरे जोन केरा लाई बानी रे। हाँ, हाँ। वो तुम्हरे लिए ना लाई बानी रे। त किसके लावत हन वो? कोतवालिन के लिए। कसिया, कोतवालिन बर तोर अतका मया वो। कोतवालिन बर 5-5 दर्जन केरा लावत हनी। अउ पटेलिन बर बसियाहा मिठाई वो। ताजा ताजा मिठाई लाई बानी बसिया। हाँ, ते बाबा का ताजा ताजा मिठाई लाबे हो? मैं नहीं जाना तो तोर मया ला। चुप, ए डरा। ए, का या, का या? कस रे? ए, का हो गया? मैं रायपुर नहीं गया हूँ यार। हाँ, हाँ। त काय के? आई, मैं हा तो कोतवाल बाबू का चल देबे के हूँ यार। कोतवाल घर गए रे। हाँ। कोतवाल टूरा का करथे? का कहे? भैया ते जात हस रायपुर। हाँ, हाँ, हाँ। हमर घर कोतवालिन के अब्बड़ शौक। आई, का शौक हो? का शौक रे? हाँ। 5 दर्जन केरा। 5 दर्जन केरा हो? मैं केहेंव आदमी दुए झन हो। हाँ, हाँ। 2 दर्जन ला मैं खाहूँ भैया। हाँ। 3 दर्जन ला कोतवालिन खाही गा। बने के हे। हो सकथे भगवान जांवर जी अड़चिन चुन्हा दिस। तो कहीं लागथे वा? कैसे? केरा खाए भगवान जी। ओला तुहिच मन जानहू रे। रंग रंग के गोठियावत हे। अरे ला रे, ला रे, ला रे। अरे, अरे, ला थोड़ा, ला तो डोकरा, ला थोड़ा, ला तो यार, ले, ले बैठ जा, बैठ जा सियान, हाँ। बैठ जा यार। गजब दिन में यहाँ हंसिया ले बैठो। हाँ। भाई। ये, ये। ये कैसे कर सकते हो? ये तो, ये तो, ये तो, ये तो। अरे। ये, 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 ले, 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 ले। डोकरा, दबा हाँ। देथों सियान तोर गोड़ ला हो। कैसे ताड़ी मारथे या? का करबे रे पटेल? हाँ, हाँ, हाँ। 4 बजथे तहन बड़ पुतथे रे। तो दबा तो होता है। अब बड़ टेंटथे रे होगा। आई ले वो दबा देथों बे नहीं, ले। ढंग से बना न रे बल्लू। मैं तोला बल्लू कस दिखथंव। मार दबा बल्लू करत हा। रंग रंग के गोठिया तेला देखिया। तो नाती भोर हम कहीं पर रहे हो। हाँ, ते कैसे दिखथस या? कैसे जी? ये दाई, ये दाई। अरे? कब के बीमारहा कस मनखे दिखत हा। तोला उहाँ खाए पिए मिले कि नहीं मिले हो? काला गोठियाबे रे पटेलिन। हाँ? कते दिन 4 बज जाए वो। आई। कते दिन 6 बज जाए। हाँ। कते दिन नून ह लगे रहे। आई। कते दिन मिर्चा के ठिकाना नहीं। आई। आधा वो मारे। का करियो? आधा तोर मारे। आई। तो मैं हा का करे हूँ ते मिलियो? काला गोठियाबे पटेलिन। कैसे आ? 4 बजे रोगहा सुर तोर डहन लाम जाए। ये दाई, ते मोर सुरता करस मोर कादर खान। अरे मोर हेमा मालिनी। ये दाई, मार मोर मयारू अस वो। मार मोर सुरता करस रे मोर अमरीश पुरी। हाँ, हाँ, हाँ। हैं? मार मोर सुरता करते घुरघुरहा। मार सांझे बिने फोन लगाते, त मैं जानते। मार सुरता करैया हे घुरघुरहा। हाँ, तेरे घुरघुरही। ओकरे बर बार बार बोले रहे हों रे। काला बोले रे? सबो सामान ल बराबर जोरबे। त जोरेच रहे हों ताव। ते चार्जिंग नी डारे रे। सही सुरता भुला गे का या? दू दिन चले, तीसरा दिन चुप ले हो गे। हाँ या। वो आधा नाती ठाकुर राम। आई ओ परलोकिया मंदहल कथस। अघवाक चल दिस। आई, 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 त मंदहल ते काबर संग मा लगे रहे होबा? हैं? सरी खर्चा उरकाट रहे होबा दई। एक ठन गोठ ल गोठियाए। का कहा है? बबा काय रे? हाँ, हाँ। बबा काय रे? नवा नवा भाई काकर बर कैसे, कैसे? हैं? चार झन में जाके मोर निंदा कर तो बने लागत हे। अकर ह गोठिया पर हो। नाही ते बने गोठियात हस या। हाँ, हाँ। अये, ये। कैसे? आई ते गे रे ते काम होय ते नहीं होय। हो गे, हो गे। गो। गो। त का मांग रखी रे? 5000। 5000 हो। ताया। ये तई 5-5 हजार या। त कसिया? हाँ। उई 5000 हा कोन ला दिही या? काला गोठियाबे पटेल। आई? ये सब अगल बगल गांव वाला पटेल मन नइ करिस। हाँ, हाँ। कोन जन रे अपन गांव किसे सियानी करत हे? कैसे? सब अपन अपन नाम में। आई? मैं दिमाग लगाए पटेल। कैसे? डायरेक्ट तो ये नहीं। ते मोर मोर नाम में कर दे। हाँ। बने करे, बने करे, मोर नाम में रख देस ते हो। हाँ? हाँ। ये दे या। हाँ, या। ये विष्णु देव साय हो। महतारी वंदना योजना में 1000 हमार खाता में डालत हे ना दीदी हो। हाँ। हाँ? अब ये दे या। हाँ, या। अब पटेल योजना डहा ले 5000 फेर आही। हाँ, या। अब वहू पैसा मोरेच खाता में आही हो। हाँ। हैं? तब मोर खाता में हर महीना 6000 आही। साय, साय। और? हैं? अब तो मोर खाता में हर महीना 6000 आही या। हाँ, हाँ। अब तो मोर रोल ला देखबे। हाँ। साय, साय। तहने ए गांव के आरा पारा म जाबे। साय, साय। तहन टुरा मन देखही। कस रे? का या? अउ पैसा कइसे करबे? मैं अइसे कहत रहेंव या। कइसे? ए महीना के पैसा आही नहीं। हाँ, हाँ। त ओकर चिन्हा लेबो या। चिन्हा ले लेते हाँ, हाँ। का चिन्हा? काला लेबो, काला लेबो। हाँ! गद्दा लेते नहीं, हाँ, गद्दा या। कइसन वाला? आ, स्प्रिंग वाला गद्दा हो। सिंगल सीट वाला, डबल वाला? आई डबल बेड वाला लेबो। हाँ। अभी नवा डिजाइन में आहे जी। वो तो बड़ महंगा हे रे, काली पूछत रहे। त का होइस त लेना के ले लेबो। 20,000 का हे रे। अउ सुन ना मोर अमरीश पुरी। हाँ, हाँ। मार दोनों झन सुतबो या। अरे। मार एक नंबर की नहीं हे। हाँ। त ते अभी ले सपना देखथस का या? एकरे बर मैं स्प्रिंग वाला नहीं केहेंव। आई? एकेच घांव उझले रोगहा 10 घांव कूदथे। ओइसने वाला कथे या? हम उसन नहीं सोचे नहीं। ते का सोचे त? हम दूसरा वाला सोचे। काला सोचे दई? सब मन हा नीचे डहन ले ऊपर डहन पहिनात लेथे। हाँ, हाँ, हाँ। मैं ऊपर डहन ले नीचे डहन ये पहिनात लेथे। दाई, ते मोला गहना पहिराहूं कथस या। हाँ, हाँ, हाँ। आई बने सोचे हस, बने सोचे हस, वो। मार ते गहना लेके लाबे वो। हाँ या। मार मैं अंग भर पहनहूं दाई। ओहो। हाँ? ये भांवर मालक में कोलकी कोली में जहूं या। हाँ, हाँ। हाँ? इहाँ देखइया मन के आँखी मार पट पट ले। अरे। फट जाही वो। अरे साले, भांवर मालक दीदी बहिनी के आँखी फोरत हे। देखत हे दाई हो, ओतना बेर के घर में आहूं। माई लोगन के जात पानी न कांजी ला हे, यहाँ लेबे, यहाँ लेबे, यहाँ लेबे। भाई, तोर आय खुशी में भुला गेंव सियान। जल्दी ले। भाई, डोकरा, मैं तो बड़ा गरम गरम चाय बनात हों या। गौकिनिया, डोकरा बड़ भड़कथे मोर बड़ाई। हई, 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 ये, ये, ये। का हो गे वो? चाय बनाहूं कहिके देखेंव या। अरे। घर में तो एक बूंद पानी नहीं हे वो। कइसे या? त अभी मैं के जगह पानी जाहूं दई। कइसे करबे त? मैं अइसे करतेंव का वो? कइसे? हमर सेप्टिक टंकी में पानी भरा हे वो। हाँ। अउ कोटना में भरा हे दई। अरे। त के दे मैं पानी के चाय बनाहूं तोर बर या। बड़ा गड़बड़ हे यार। कइसे करबो भौजी? आय? कामे बनाही या? एक काम कर रे। कइसे या? वो सेप्टिक के नहीं बने। काबर वो? न कोटना के नहीं जमे। त कामे बनथे या? घाघरा के बना, घाघरा। हाँ, लेवा घाघरा के पानी बनात हों या। चल दई। अई, अई, अई। फेर का हो गे रे? हाय, एक ठा ला पूछे भुला गेंव या। अरे। शक्कर अउ चाय पत्ती ल धर डारे हों। वाह, बढ़िया करे, बढ़िया करे। आई तो मैं अदरक ला डारहूं त लहसुन ला वो। हाँ, तेरे पगली। आज ले एकर भाई ह, एला चाय बना के घलोक सिखो के नहीं भेजे। त बने पूछत हों तोला तय। अरे पागल। हाँ? चाय में अदरक नहीं डाले जाए। काला डारथे? न लहसुन नहीं डाले जाए। त काला डारथे हो? अबे लाल मिर्चा नहीं डाले। हाँ, मार पाछू तिया गही देख डारबे। ए पूजा के माँ। ए पूजा के माँ। हई, का होगे, का होगे? कइसे रे, अब्बड़ सुन्ना सुन्ना लागथे रे घर। डार दई, हमर घर ह तो अतका गंद बोलत हे, मैं तो का बतावं गौकिनिया मोला ना। अरे। एकदम कुचकुचासी लागत हे गौकिन वो। अरे मैं उसन नहीं कहत रहेंव रे। कइसे या? अतका बेर होगे मोला घर में आय रे पुचपुचही। हाँ। पूजा बेटी का आरो कइसे नहीं मिले कहत रहेंव। हई, ते मोर पूजा बेटी के बात ला पूछथस या। हाँ, हाँ। हाँ? मोर पूजा बेटी ल महीना भर में कइसे मया दुलार करके राखे तेन मैं जानहूं। सही बात हे, सही बात हे। ये दे मोर लइका हा, हाँ, हाँ। अभी खाना ला खइस या। हाँ, हाँ। अपन सहेली का बइठे ल जात हों कहिके बइठे ल गे हे वो। संगवारी मन घर डहर गे हे वो। तय। अउ तोर चाय त नहीं बने हे का? अभी त मड़ा हों या। त एक ठन काम करथों। कइसे हे? तोर चाय बनत ले। हाँ। पूजा बेटी ल बुला के लेथों। एक साथ चाय ल बइठ के पीबो। मन ह नी माड़ा। मन नी माड़े यार। ले जावो बे, ले मैं जल्दी आत हों, यहो लइका नहीं। ओकरे बर महतारी ला महतारी राखिस। महतारी घर में हाबे त अपन ह किंजरत हे। झार सहेली, झार सहेली, झार सुमन। ले तो कते डहर गे होही यहू टुरी। ए पारो! अरे पारो! ले तो मंटोरा! ए सुकवारो, काकर बडाना रो नहीं मिले। यहू टूरी के देखा। वाह, राम राम हरी, राम राम जी। जय सिया राम पटेल जी, जय सिया राम। कहाँ गे रहे गा? वाह, रायपुर गे रहे यार, हड़ताल में। अच्छा, अउ सुनाव गा पटेल जी। एकर कइसे करथो जी तुम? हमन एकर रामायण में बइठे हन रे भाई। वाह, रामायण बइठे हो जी। हाँ। खुशी की बात है। तब होल के घंटा होगे? हमन ला लगभग 4 घंटा होगे सही पटेल। वाह, त उसन में जानबे। अच्छा, ये बता हरिराम। हाँ। ते 4 घंटा होगे बइठे का? हाँ। त ए डहर हमर घर पूजा बेटी ला आज जात देखे हो का रे? अच्छा, तुंहर घर पूजा नोनी ला कथस? हाँ, हाँ। अरे सही बात हरे गा। हाँ। ये अरजपुरी के बस स्टैंड में। हाँ। रिहिस हे, इतना रोवत रिहिस हे, इतना, ओहो, भयंकर पटेल जी, दू झन रिहिस मन ह, भयंकर रोवत रिहिस हे भाई। रोवत रिहिस? हाँ। कहीं पी खा डरे हस का रे? तोर दिमाग खराब हे का? तोर दिमाग खराब हे का रे? तोर दिमाग खराब हे पटेल। कुछ भी बोलबे का बोले का बोले रे? हमन ह रामायण में बइठे हन, पी खा के नहीं बइठे हन। अउ हमर बात ला नहीं पतियावस। कइसे पतियाहूँ रे? नहीं पतियावस ते मत पतिया। तुंहर गांव कोटवार कर जा, ओहिच ला पूछे। ते कबे तब अउ नहीं कबे तब। डारा ले टूट के पाना गिरे। चल कोतवाल भैया कर जा। तो भुइयां म गे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म गे। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। हो, डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म गे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म गे। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म गे। राम राम जी की। रायपुर के गेट बंद मोटाई पी की। भला मोटाबे भैया, सोटा गे हों रे। या बोटी निकले हे। हाँ, ओ कोतवाल मन ला सूट करथे, पटेल मन ला नी करे हड़ताल। अउ सब बढ़िया, बढ़िया? हाँ भैया, सब बढ़िया। अउ गाँव डहर? आनंद मंगल हे भैया। एक ठन बात लेके आए रहेंव बन्नूलाल। का बात हे जी? अरे घर में आएंव रे, तोर भौजी ल कथों पूजा बेटी कहाँ हे? हाँ। वो कथे संगवारी मन घर बइठे ल गे हे। हाँ भाई। ओकर सहेली मन घर गेंव, काकरो घर आरो नहीं मिलिस। हाँ। अभी देखा लइका मन का रामायण खोले हन कथे हरी मन। अच्छा चलत हे ओकर पार्टी भाई। ए लइका मन ला पूछेंव मैं हा। हाँ। तुमन 4 घंटा होगे बइठे हन कथे रे। हाँ, हाँ। हमर घर पूजा बेटी ला आज जात देखे हो का, अतनाच केहेंव रे। हाँ, का कही? ओ टूरा काय कथे? हाँ। तुम्हर घर पूजा बेटी के बात करथे। वाह। रोवत रोवत अरजपुरी डहर जात रहिस। ए जे होइस ना। अइसने गोठियाए के रे। नहीं गोठियाए के गा। कतक बेर दिमाग कइसे रथे? अरे समय नहीं जाने जाए। आदमी कहाँ से आए रथे? गुस्सा म दू रापट दे देतेंव। अरे वो तो बेकार हे गा, रीस खाए बुध ला, बुध खाए बुध राम ला। सियान होके मार दिस कथिस। हाँ, हाँ। मैं अइसे कहत हूँ बन्नूलाल। कइसे? ते कोतवाल आदमी अस रे भाई। हाँ। ए गली ले ए गली होत आत हस। हाँ, हाँ। त ए डहन ले आत हस, त पूजा बेटी ल ओ डहर देखेस का कहत रहे हो गा? अभी पूजा बेटी खोजइया हे। काबर एके झन बेटी हे, अउ बेटी का कहे, कका, ये सब बात ला बाबूजी ल मत बता बेटी। बाबूजी ल नहीं बतात हों, हाय बेटी, कहाँ बेटी, का होइस, हे होइस, वो रो रो के प्राण गंवा दिस। तेकर सेती एक काम करथों, अरे लइका के बात ल रहन दे, ये सब बात ला भैया ल मैं बता देथों, अच्छा रही। भैया, हाँ, हमर भैया। हाँ, ये भैया बोलिस ना, हरीश भैया, हाँ। बहुत अच्छा बात बोलिस। कइसे रे? ते मोला का कहि गे रायपुर? घर डहर आरो लेबे केहे रे। 2 दिन के बाद में वो घर में मैं जाके देखेंव भैया। हाँ। जइसे तइसे मैं चढ़ नहीं पाएंव। अरे। अउ जाके देखथों, हाँ। पूजा बेटी ले भयानक मार मारत रहा हे। पूजा बेटी ले मारत रहिस। घिला घिला के, पटक पटक के। अइसे कोन से गलती कर डरिस? मन ले मारिस। हाँ। भौजी ल कथों, भौजी ल काय मारत हस? हाँ, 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 हाँ। एकर बारे में ते का जानथस बाबू? अरे? ये वो गलती करे हे। कइसे भैया? खेत डहन ले आन नहीं पाए वो मोरात ले। हाँ। 20,000 पैसा निकाल। 20,000 रुपया चोरी के इल्जाम। जेन लइका आज तक ए जेब से एक फुट्टी कौड़ी ला नहीं निकाले हे मोर भाई रे। भैया। हाँ। बहुत अर्जी विनती करेंव ओकर। हाँ। जाके बेटी ले पूछथों, बेटा, हाँ। काबर निकाले पैसा ला? निकाले हे, बता दे ना बेटी। हाँ, मोर भैया। वो साहब कथे, कका, माँ 20,000 कथे, मैं 20 पैसा नहीं जानों कका। हाँ, मोर भाई। फेर आके हाथ जोड़ेंव भौजी। हाँ। ये लइका निर्दोष हे, ये वइसन टाइप के लइका नो हे। हाँ, मोर भाई। ये पैसा नहीं निकाले, एला मत मार भौजी। हाँ। समझाए बर गेंव। अरे। लइका के मार तो लइका होगे। हाँ भैया। रफा रफ कोतवाल ला जमा दिस। तोर भौजी तोला मार दिस रे। हाँ। तो अइसे अइसे जगह ल मारे हे। अरे। दवा लगा आदमी बनत। अरे दादा रे, इतना मारे रे। दादा। कइसे करे बन्नो? ओहा डॉक्टरी दवा म नइ मारिस। हाँ, हाँ। सूजी मन काम नइ करिस। अरे। त हमर घर कोतवालिन कहाँ ले आयुर्वेदिक दवा लानिस? साहब दवा आयुर्वेदिक। का दवा हे भैया? भिंभोरा के माटी, हाँ। भैंसा के गोबर, हाँ, हाँ। अंडी तेल, सरसों तेल। अरे। सफोर पोतका बनाइस। हाँ। अउ गरम गरम तावा में सेक सेक के चुक चुक मड़ाइस। हाँ, मोर भैया। तब कोतवाल के छर्रा कटोरी सोझियाइस। अंतिम में हाँ। मानबे नइ करिस। अरे कइसे? हमर गाँव आथे जन्मकंधा सूरदास। हाँ, मोर भैया। मांगे खाए बर। हाँ, हाँ। वही लइका के हाथ में पूजा बेटी ला धरा दिस। अरे। अउ घर से धक्का मार के निकाल दिस भैया। काय बात बोलत हस ते, सत्य बात बोलथस बन्नो। मैं यदि कोई झूठ बोलत हों ते भंवर मारे वाले दाई अउ ददा मन। बेटी पूजा। मोरे पूजा बेटी वो। अरे मेरी हीरा। तोर बिना ये दुनिया मा जियो नहीं। अइसन दिन बादर देखे ला मिलही कहिके जाने रहितेंव बेटी। तन तजले हो। छोड़ के नइ जा रहितेंव पूजा। तोर खातिर मैं अपन वचन ले फिरौं नहीं, फिरौं नहीं। मेरी आँखी के तारा कहाँ लुका गे रे मोर भाई। भैया, चुप रे भाई, रो मत भैया, तोर तो बेटी रोवत हस, मैं तो तोर ले ज्यादा रोवत हँव भाई। पूजा। लेकिन बात एक ठन हे भैया, मोर पूजा बेटी घर ले निकाले जरूर हे, लेकिन मोर बेटी दुनिया में जिंदा हे मोर भाई। मोर पूजा बेटी ये दुनिया में जिंदा हे मोर भाई। हाँ, जिंदा हे भैया। कते दुनिया में मोर हीरा हावे रे, जल्दी जाके ला लेते बन्नो। हाँ भैया, रो मत। बेटी खोजे के जवाबदारी मोर हे। भाई। अउ घर में जाए के बाद अरे बाप रे। भौजी ला करंट लगाए के जवाबदारी तोर। ते ओकर चिंता ला मत कर भाई, ते जल्दी मोर लइका ला ले आ रे बन्नो। हाँ भैया, हाँ भैया, हाँ। वाह रे दुष्टिन भागनिन पापनिन, का अइसे तोर खात 17 ला मोर लइका हर नंगाइस होही रे? मैं 2 दिन बर का तोर भरोसा छोड़ के चले गे हँव। आज मोर लइका ला ते घर से बेघर कर देस। चल कोई बात नहीं रे दुष्टिन। आई आगे जी? आगे रे। त कहाँ लइका हव? ते कहाँ रे? अउ याद मोहाटी म खड़ा होके देखत हन दई। अरे भाई, मोर आगू आगू दे पूजा बेटी अइसे। हाँ। अंदर डहर गिस हो। वो अंदर डहर चल दिस हे। हाँ। आई पूजा, ये पूजा। कहाँ कोई भीतरी डहर लइका हे वो? नइ आहे। त? अरे आगू आगू अइसे पूजा कस लागिस हो। आई नहीं हे वो। अच्छा ये बता। हाँ। मैं ओकर सहेली मन घर गेंव वो। हाँ, हाँ। एको झन सहेली मन घर नइ हे। आई नहीं हे। अउ बस्ती डहन ला घलोक सब गली डहन ला खोज डरेंव। हाँ, हाँ। कोई कर समझ नइ आइस। आई। उही कर चौक में दू चार झन लइका मन ह बइठे हे वो। हाँ, हाँ। अब मोला देखिस नहीं। हाँ। तान सबो सबो अइसे सिर ला झुका दिस रे। काबर या? एक दूसरा में काना फूसी करे। कइसे हो? पूजा पूजा कहे ओतना बात समझ में आइस। हाँ, हाँ। बाकी ल मैं नइ समझ पाऊँ यार। ते कइसे कही के नइ समझस या? कइसे नहीं? ये दे काली हमर गाँव मड़ई मना हन वो। हाँ, हाँ। जगह जगह पूजा पाठ होइस हे, हाँ, हाँ। देवी देवता में या। हाँ, हाँ। अब ते रहत रेहेस पटेल। हाँ। त सही पूजा काम में तेहा शामिल हो रहस या। शामिल होत रहे हो। हाँ? अब ए बेखत तो तेहा रायपुर चल दे रहे दई। हाँ, हाँ। हैं? तोला लइका मन देखिस होही ना, हाँ। त किहिस होही यार, ये जे सरी पूजा ह उरक गे, हाँ। ते अभी पूजा के बाबू आत हे किहिस होही। ते अब्बड़ जल्दी समझथस रे। त नइ समझबो नहीं। हमें बात ला समझ में नइ करत रहे ना। कहा तो, त कहीं। अच्छा ये बता, ये लइका के बजे गे हे घर ले? वाह, तो लइका बिहने गे हे। बिहनिया गे हे। त? यहाँ 6-7 बजत हे। हाँ। कइसे करबो ले तो? अब कइसे करबे यार? हाँ, हाँ। अउ यार तो मोला बता घला नइ गे हे वो। ले तो भला। बता के जातिस पूजा के बाबू। हाँ, हाँ। त महूँ ह जानतेंव काकर घर गे हे तेला यार। हाँ, हाँ, हाँ। बाढ़े लइका पूजा के बाबू। हाँ। मैं लइका के पाछू पाछू जाहूँ या। हाँ या। त ये गाँव वाले मन मोर बने कही वो। कोई बने नहीं कहे वो। नहीं जानो पूजा के बाबू कहाँ गे हे तेला। अब ते जानबेच नहीं करस। नहीं जानो गौकिन या। देखत हो दाई हो, अतना खोदी ले लेके मैं पूछत हूँ, लेकिन ए दुष्टिन अभागनिन काला बताही, ये त करनी करे हे का वो? इही ल कथे नारी के तिरिया चरित्र। ए नाच के माध्यम से आप मन ला मोर घर में ए नारी के चरित्र देखे बर मिलत हे। लेकिन कहावत घलोक हे दाई, जाबे ते जाबे कहाँ रे, सीधा उंगली से घीव नी निकले त उंगली ल टेढ़ा करे लागथे। त आज पटेल ला कइसनो करके खिदोल के उगलाए लागही। अरे ए पटेल! अरे तोला का होगे, काबर? कस रे? का हे? जब भी बस्ती में जथों, हाँ। पारा परास में जथों, अरे। अली गली में जथों, तो का होगे? चौक चौराहा में जथों, हाँ। एकेच ठन चर्चा। का चर्चा? जैसे पटेल रायपुर गिस, हाँ। 20,000 रुपया चोरी के इल्जाम, अरे। सूरदास के हाथ लगा के पूजा बेटी ला मार पीट के घर से बाहर। तोला कोन ह अइसने किहिस होही वो? ए गांव के जम्मो दीदी भैया मन के कहना हे रे। ये दाई, ये बस्ती के मन तोला अइसने बताए हे वो? हाँ, हाँ। काकर खागे हे रे? हैं? कस रे दुखही हो? मैं कह रही तुम्हारे क्या है? और के लोरी जाम लगा सकते हैं? मैं तो चला जानता रे। हाँ? कस वो? हाँ। ते ओकरे बात ला पतिया सकते हैं? नहीं पतिया। तेहा काला जानबे या? काला या? मैं भंवर मलक मला बड़ सहुराव दई। ये दे आज जाने वो। हाँ, हाँ, हाँ। हैं? इहाँ के लइका लागेन पिचकाया। अरे? मोटियारी लागेन डोकरी। हाँ, हाँ, हाँ। हमर घर भर अतका जलथे, अतका जलथे। अरे, अरे। कोन जनी ये मला का मिलत होही ते वो? एमन सब हमर घर बर जलथे रे। तया? मैं जान रहे हूँ काबर जलथे रे। काबर जलत होही या? तोर चेहरा ल देख के जलथे। हाय। तभे या, हाँ, हाँ, हाँ। अब जाने महूँ गे। हाँ, हाँ। एक दिन इहाँ बाजार जात रहा या। हाँ, हाँ। त इनके चार झन मोटियारी, मोटियारी मन, हाँ। हाँ। बाजार गे रहा हे वो। अरे, अरे। ओ पसरा म ओमन रहा हे। हाँ, हाँ। अउ ए पसरा म मैं रहा हे। हाँ, हाँ। मार मोला देखी तहन गोठियात रहा हे वो। कइसे? का कहा हे? हाँ। बड़ सुंदर हे या, नवा पटेलिन आहे ते हा, बड़ सुंदर हे। हाँ, हाँ। अपन सौत बेटी ल बड़ मया करथे कहा। हाँ। त मोर लइका हे पूजा के बाबू। हाँ वो। हैं? त मैं ह मया करों चाहे कहीं करों। हाँ या। ओमन ला का होत होही वो? ले तो काबर जलत होही? हाँ। कस रे रोगही हो, तुमन मोर भाई बर काबर जलथो? एकर ले ब्यूटीफुल तो स्मार्ट तुमन लगथो रे। चेहरा से ब्यूटीफुल स्मार्ट में काम नहीं चले बेटा, दिमाग से ब्यूटीफुल स्मार्ट होना। माने ए गांव के दीदी बहिनी मन तोला देख के, मोला देख के ना सब जलथे। हाँ, काबर जलथे ते हा? अरे कहत ते मन हा? ये मन कहत ते पूरा झूठ हे वा। अब ते कहत हस ते हा? हम कहत हन ते सच हे। तभे कहा रे? काला ओ? कते करके शंकर भगवान में गंगा जल चढ़ाए रे। हाँ। सती नारी हमरे बर आ गे अइसे कहिके। ये दाई। हाँ। कस वो? कइसे? मैं तोला पूछथंव या। हाँ, हाँ। ये दे हमर करा जुंगेरा में शिव पुराण होइस। होइस, होइस, होइस। 5 दिन ले जाके ओंगड़ा ला दे रहे हस ते। दे रहे हो। हाँ? हाँ। त ते उहाँ काला सुने हवस ते हा? कइसे? हम एक दिन गेन, हाँ। सरी बात ला महाराज बिचारा बताइस तेला हम धर डरेन दई। कइसे? अई महाराज ह नी किहिस या? हाँ। अई बोल बम का नारा है। अरे। और शिव जी हमारा है। क्या बात है रे। अउ एक ठन अउ बताइस या। अउ कइसे? अई एक लोटा जल, हाँ। समस्या के हल। समस्या के हल। हाँ, अब शुरू होत हे। पंडित बने घलोक बताए। ओके, बहुत हमरा मारा था बे। ऐसे। बोल। हाँ। चल, उसने मार बे। ऐसे। राम। ऐसे। और बता मोर लइका कहाँ हे रे? मैं तो लइका जाना था। ऐसे। इही ला बोलथे रे। शब्द सवारे बोलिए, शब्द के हाथ न पाओ। एक शब्द औषधि करे तो चलन दे 11 बजे। ऐसे कौन सा शब्द मोर लइका ऊपर ढीले रे? मैं कहाँ कहीं गया वो? कैसे लगी? अरे नालायक, महतारी तो एक सोना होथे रे, सोना के समान होथे रे। यदि सोना में जंग लग जाही, फेर लोहा के का होही बता? बता तो, बता, बता। इही ला तो बोलथे रे हरामखोर। हित अनहित पशु पक्षी जाना। अरे मानुष तन गुण ज्ञान निधाना, अपन बच्चा के अच्छा या बुरा ला एक पशु पक्षी घलोक जानथे। ते एक नारी होके, महतारी होके अपन बच्चा के अच्छा नइ जाने। अरे मैं दू दिन बर का तोर सहारा छोड़ के चले गेंव, आज मोर लइका ला घर से बेघर करे, बता। बता तो। बोल। बता रे हरामखोर, बता। तोर खड़े निधुर साले आज। नमस्ते भौजी, कइसे लागत हे? छेरी खोरी होगे भइया, छेरी खोरी होगे भइया, भौजी के बहिनी मन चोरी होगे, भौजी के बहिनी। ओला नइ मारस, मोला मार। बोल! पूजा के बाबू। मारते तब अतका बेले हो जातिस। मोला माफ कर दे पूजा के बाबू। तोला माफ कर दे, हाँ? मोर से बहुत बड़े भूल होगे पूजा के बाबू। तोर से बहुत बड़े भूल होगे रे। हाँ पूजा के बाबू। मैं पूजा बेटी ला मार पीट के निकाल। आज ए भंवरमला के बस्ती में मौसी माँ के नाम ला उजागर करे रे धुरतारिन। आज ए गांव के जम्मो दीदी बहिनी मन आज तोर ऊपर फूल पतरा ला ला के चढ़ाही रे दुष्टिन। बढ़िया करे, अच्छा नाम कमात हस। पूजा के बाबू, मैं मोर पूजा बेटी ला मार के निकाले, अपन मन से नहीं निकाले। मोर पूजा बेटी ला मार के निकालेस। पता चलेगा। तोर मन से नहीं निकाले। हाँ, पूजा के बाबू। ए बस्ती में काकर बात ला मान के, काकर कहना ला मान के मोर लइका ला ते घर से बेघर करे रे? पूजा के बाबू, मोर घर कोतवालिन बइठे ला रहिसे पूजा के बाबू। हमर घर कोतवालिन बइठे ला रहिस। हाँ, पूजा के बाबू। काय कहिस रे कोतवालिन हरे? मोर पूजा बेटी ला टोनी हे। मैं कोई गांव के भंवरमला कोई दूसरा आदमी होही कहत रहे। एक आध झन कोई अइसे आगी लगा होही कहत रहे हों। एमे विशेष हाथ हमर इहाँ विशेष कोतवालिन के हे। हाँ, आज ये बात कोई झूठ होही तब आज कोतवालिन भंवरमला में बाँचही। अब कोई बात सही होगे, एक नइ मारे ओला, वहाँ पुलिया में लेके पानी में बोज बोज के मारहूँ ओला। काय बात बोलत हस, सत्य बात रे? हाँ पूजा के बाबू, ये बात सत्य हे पूजा के बाबू। साबित कर सकथस? मैं बात ला साबित कर सकथंव पूजा के बाबू। अगर ये बात सत्य होही त ते बच जबे, नित मोरे हरदेलाल बाबा के कसम, ए भंवरमला के बीच बस्ती में साला तोला गड़िया नइ देहूँ रे। मोर नाम के कुत्ता पाल लेबे रे हरामखोर। तुरंत बुला के ला ओला रे। मैं अभी बुला तुरंत बुला के ला। अरे कोतवालिन, आज मैं तोर का बिगाड़ करेंव रे कोतवालिन? आज ते मोर हीरा जइसे बेटी ला मार पीट के निकला देस कोतवालिन। मोर हंसी खुशी परिवार में आगी ला लगा देस रे कोतवालिन। तोला काय मिलिस कोतवालिन? ते आज मोर साथ अच्छा खेल खेलेस रे कोतवालिन, लेकिन देखबे कोतवालिन, आज आके ते मोर घर में अगर सही सही बात ला नइ बताएस ना कोतवालिन, त देखबे आज ये पटरी तोर साथ का खेल खेलही कोतवालिन। आँखी के काजर मैं तोला बनाए। आँखी के काजर मैं तोला बनाए। माथा के टिकली मैं तोला सजाए। माथा के टिकली मैं तोला सजाए। मोर मन के मोर मन के कल्पना बता कइसे ना। ए कोतवालिन, ऐ कोतवालिन, घर में नइ हस का या? आई, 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 आई। हमर गांव में।